आज मैं हर आप मन बर लेके आए हौं वैलेंटाइन डे स्पेशल अनार केक के रेसिपी। जी हाँ संगवारी हो, आप मन सोच म पड़ गए हो ना कि अनार के भी केक बनथे का? त हाँ संगवारी हो, अनार के, संतरा के, सबके केक बनथे। त उही म से एक आज मैं हर आप मन बर लेके आए हौं। आज प्यार भरे दिन हे संगवारी हो, त आज के दिन कोन ला नइ पसंद होय कि ओह अपन जीवन साथी ला बढ़िया बढ़िया डिश बना के खवाए के। त आज वैलेंटाइंस डे म आप मन अपन जीवन साथी बर ये केक ला जरूर बना के देखो संगवारी हो, बहुत पसंद आही ओमन ला एहर। अउ साथ म एला गुलाब के साथ सर्व करहू ना, त एकर सुंदरता हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। ये केक हर देखे म जत्ता सुंदर लगत हे ना, खाए म ओकर ले भी ज्यादा स्वादिष्ट लगही। अउ आप मन एमा अनार, बटरस्कॉच, चोको चिप्स अउ भी नाना प्रकार के स्वाद एमा चख सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त केक बनाए के पहली हमन कढ़ाई ला बढ़िया से गरम कर लेबो। त इहाँ मैं हर कढ़ाई ला गरम होए बर रख दे हौं। अब एमा हमन स्टैंड रख देबो। अगर आप मन करा ऐसे वाला स्टैंड नइ होही संगवारी हो, त आप मन एकर जगह छोटे वाला कटोरी भी रख सकत हव। त अब हमन एला ढक के मीडियम आंच म 10 मिनट बर बढ़िया से गरम कर लेबो। त जब तक कढ़ाई हर गरम होत हे, तब तक हमन आगे के तैयारी कर लेथन। त आज वैलेंटाइंस डे हे संगवारी हो, त दिल कटिंग के केक बनाना तो बनथे ही। त सबले पहली हमन केक टिन म सब तरफ बढ़िया से तेल लगा लेबो। एकर ले केक हर एमा चिपके नइ, अउ आप मन ला अलग से एमा बटर पेपर लगाए के भी जरूरत नइ पड़ही। अउ अब हमन एमा सब तरफ हल्का सा मैदा छिड़क लेबो। हमन ला एला बहुत ज्यादा नइ छिड़कना हे संगवारी हो, नइ तो केक के साइड साइड हर मैदा के वजह से सादा सादा दिखही। त ये हमन केक टिन ला मैदा ले बढ़िया से डस्ट कर ले हन। त अब हमन केक बनाए के प्रोसेस शुरू करथन। त आज हमन बनाबो अनार के केक। त ओकर बर मैं हर इहाँ ये एक कटोरी अनार दाना ले हौं। ए हर दू ठी अनार के दाना हे संगवारी हो। त अब हमन एला जार म डाल लेबो। अउ अब एमा 2 चम्मच पानी अउ डाल लेबो, जेकर ले अनार ले आसानी से रस निकल जाए। त ये हमन अनार म पानी डाल ले हन। अब एला हमन बढ़िया से पीस के तैयार कर लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर अनार ह बढ़िया से पिसा चुके हे। अब हमन एला छन्नी ले छान के एकर रस ला अलग कर लेबो। एला बढ़िया से चम्मच ले हिला लेबो, जेकर ले एमा से सारा रस ह बाहर निकल जाए। त फाइनली हमर अनार के रस तो निकल चुके हे। अब हमन केक बर घोल बनाना शुरू करथन। त इहाँ मैं हर कटोरी म ये तीन ठो अंडा ला तोड़ ले हौं। आज मैं हर आप मन ला केक बनाए के एकदम आसान तरीका बताहूँ संगवारी हो, जेमा आप मन ला ना तो दूध के जरूरत पड़ही अउ ना ही तेल या बटर के। अउ अगर आप मन अंडा नइ खात हो संगवारी हो, त एकर जगह आप मन दूध अउ तेल के इस्तेमाल कर सकत हव। त अब हमन एला जार म डाल लेबो। हमन ला एला अलग से अउ बीटर ले फेंटे के जरूरत नइ पड़े संगवारी हो, एहर जार म ही बढ़िया से फेंटा जाही। अउ साथ म ये आधा कटोरी शक्कर भी डाल देबो। अगर आप मन करा पीसे हुए शक्कर होही, त आप मन ओला भी एमा डाल सकत हो संगवारी हो। ये 1 चम्मच बटरस्कॉच फ्लेवर के एसेंस, आप मन अपन पसंद से एमा कोई सा भी फ्लेवर के एसेंस डाल सकत हव। अउ ये बटरस्कॉच के क्रश हे, एला मैं हर 1 बड़ी चम्मच ले हौं, त एला हमन बढ़िया से मिला के जार म डाल लेबो। एला डालना कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, एला मैं हर खाली स्वाद बर डालत हौं। अगर आप मन करा क्रश नइ होही, त आप मन ओला बिना डाले भी बना सकत हव। त सब चीज ह बढ़िया से डल चुके हे। अब हमन जार के ढक्कन लगा के एला एकदम फाइन पीस के रेडी कर लेबो। त ये देखो, हमर अंडा वाला घोल हर पीस के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर घोल ह कत्ता बढ़िया क्रीम कस दिखत हे। त अब हमन एला फटाफट बाउल म निकाल लेबो। त ये हमन घोल ला बर्तन म निकाल ले हन। अब हमन एकर ऊपर एक छन्नी रख लेबो। अउ अब हमन एमा 2 कप मैदा डाल लेबो। आप मन मैदा के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। अउ अब एमा 1 छोटे चम्मच बेकिंग पाउडर अउ ये आधा छोटे चम्मच बेकिंग सोडा डाल के एला बढ़िया से छान लेबो। आप मन जब भी केक बनाहू ना संगवारी हो, त मैदा, बेकिंग पाउडर अउ बेकिंग सोडा ला छान के इस्तेमाल करहू। एकर ले केक हर अउ भी ज्यादा स्पॉन्जी बनथे। त ये हमन मैदा ला बढ़िया से छान ले हन। अब एला हमन ला कट एंड फोल्ड मेथड ले, मतलब एक ही साइड म एला हमन ला बढ़िया से मिलाना हे। अउ जब मैदा हर अंडा के घोल म बढ़िया से मिल जाही, ओकर बाद हमन एमा अनार के रस ला थोर-थोर करके डाल के मिलात जाबो। त त ये हमन सब रस ला घोल म डाल ले हन। अब एला हमन अनार जैसे लुक देहे बर एमा तीन-चार ड्रॉप ऑरेंज रेड फूड colour डाल देबो। अगर आप मन करा गुलाबी कलर होही, त आप मन थोड़े से गुलाबी अउ थोड़े से लाल कलर मिक्स करके डालहू ना, त ओमा एकदम ओरिजिनल अनार के कलर आ जाही संगवारी हो। मोर करा अभी नइ हे, त मैं हर खाली ऑरेंज रेड फूड कलर डालत हौं। त घोल ला फेंटत पूरा 3 से 4 मिनट हो चुके हे संगवारी हो, अउ केक बर घोल बन के बिल्कुल रेडी हे। हमन ला केक बर बिल्कुल अइसने ही घोल ला बना के तैयार करना हे। त अब हमन एला फटाफट केक टिन म ट्रांसफर कर लेबो। त ये हमन घोल ला केक टिन म डाल ले हन। अब एला हमन हल्का सा हिला लेबो, जेकर ले एमा एक भी बुलबुला मत रहे संगवारी हो। अउ अब हमन एकर सुंदरता ला अउ भी ज्यादा बढ़ाए बर एकर ऊपर थोड़े से चोको चिप्स डाल देबो। आप मन एकर जगह कलरफुल मुरब्बा या चेरी वगैरह भी डाल सकत हो संगवारी हो, ओकर ले भी एमा काफी अच्छा स्वाद आथे। अउ फाइनली हमर घोल ह बेक करे बर बिल्कुल रेडी हे। त अब हमन चलथन एला कढ़ाई म पकाए बर। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर कढ़ाई ह बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन केक टिन ला स्टैंड के ऊपर बढ़िया से मढ़ा देबो। अउ अब एला ढक के 45 से 50 मिनट बर कम आंच म पके देबो। अगर आप मन एला ओवन म बनात हव, त एला 180 डिग्री म 35 मिनट बर बेक कर सकत हो संगवारी हो। केक ला पकत पूरा 50 मिनट हो चुके हे संगवारी हो, त अब हमन एमा टूथपिक डाल के चेक कर लेबो कि एहर बढ़िया से पके हे कि नहीं। त आप मन देख सकत हो संगवारी हो, केक हर टूथपिक म बिल्कुल भी नइ लगत हे। एकर मतलब हमर केक ह बढ़िया से पक चुके हे। अगर चेक करत समय आपके केक हर टूथपिक या चाकू म लगही, त आप मन केक ला 5 से 10 मिनट बर अउ पका सकत हो संगवारी हो। त अब हमन केक टिन ला निकाल लेबो। हमन ला ये काम ला बहुत ही सावधानी से करना हे संगवारी हो, नहीं तो हाथ हर जले के डर रहिथे। त ये हमन केक टिन ला निकाल ले हन। अब हमन एला बढ़िया से ठंडा होए देबो, ओकर बाद एला निकालबो, त एहर आसानी से निकल जाही। त केक ला रखे आधा घंटा हो चुके हे संगवारी हो, अउ आप मन देख सकत हो केक ह बढ़िया से ठंडा हो चुके हे। त अब हमन एला केक टिन ले बाहर निकाल लेबो। अगर आप मन ला केक के अउ भी रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हो संगवारी हो। मैं हर बहुत आसान विधि ले क्रिसमस स्पेशल प्लम केक अउ तिरंगा केक भी बना के बताए हौं, वो भी बहुत कम खर्च म संगवारी हो। त ये देखो संगवारी हो, हमर दिल केक हर कत्ता बढ़िया से बन के तैयार हो हे। त अब मैं आप मन ला एला काट के दिखात हौं। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर केक ह कत्ता बढ़िया स्पॉन्जी बन के तैयार हो हे। त बनाओ फिर आज वैलेंटाइन डे म ये केक ला, अउ बना के अपन जीवन साथी के संग म वैलेंटाइंस डे ला एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।